सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीबीएसई के 12वीं के परीक्षा पर निर्णय आज हो जाए। सभे राज्य से मांगल गेल हे सुझाव। जून के अंतिम सप्ताह में हो सके हे 12वीं के परीक्षा। लॉकडाउन 03 पर फैसला आज होयत। गांव में बढ़ावल जा सका है शक्ति। नया कृषि कानून के खिलाफ किसान मोर्चा के भेटायल 12 दल के समर्थन। 26 तारीख के मनावल जाए काला दिवस। देश में 24 घंटा में 2,40,000 कोरोना संक्रमित भेटैलन। 24 घंटा में 4,059 आदमी के समूले देश में मरे के भी खबर है। अपन राज्य बिहार में 24 घंटा में 4,002 ठो संक्रमित भेटैलन त 107 आदमी के मौत के खबर है। ऐसे अपन राज्य में संक्रमण के दर कुलम 3% है। राजस्थान के कैकन जिला में तेजी से लइकन में हो रहा है संक्रमण। डूंगरपुर में 325 लइकन कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। विदेश मंत्री एस जयशंकर 5 दिन लेल अमेरिकी यात्रा पर गेलन। वहां कोरोना वैक्सीन पर भी बात करता। खाली अपन देश लेल न बल्कि अपन पड़ोसी देश लेल वैक्सीन पर भी अमेरिका से बात करता। छत्तीसगढ़ के सुरुजपुरा के थप्पड़ मार डीएम रणवीर शर्मा के छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल हटौलन। बिहार शरीफ बड़की पहाड़ी निवासी अनिल कुमार क्रांति के बेटी प्रियंका कुमारी के ब्याह छोटकी पहाड़ी के रवि कुमार के साथे अर्जक विधि से कैल गए। ब्याह समारोह के अध्यक्षता उमेश पंडित कैलका त ब्याह उपेंद्र पथिक करवौलन। यास चक्रवाती तूफान से निपटे ले एनडीआरएफ के साथे सेना के तैनाती कर देवल गए। बिहार में भी पड़ सका है यास चक्रवाती तूफान के प्रभाव। कल हो सका है सांझ पहर पानी। समाजवादी लोक परिषद पार्टी वृक्षारोपण अभियान के तहत पीपर, नीम, बर के पेड़ लगावे के निर्णय लेलक है। ई बात के जानकारी पार्टी के अध्यक्ष हिमांशु शेखर दिलका है। ई एगो नीमन कदम है। नागालैंड सीमा से लगल असम के कार्बो आंगलोंग जिला में सुरक्षा बल के साथे मुठभेड़ में 8 गो उग्रवादी मारल गए। अयोध्या के बरुआ निशारू गांव में एक परिवार के 5 लोग के गला काट के हत्या कर देवल गए। हत्यारा के बाद में पुलिस पकड़ लेलक। अब अपन चांद बन सका है 8वां महाद्वीप। यूरोपीय अंतरिक्ष एजेंसी चांद के चारों पटी बनैतन टेली कम्युनिकेशन नेटवर्क। कांगो में निरांगो ज्वालामुखी फटल, 3000 लोग के छोड़े पड़ल देश। माउंट एटना में फिर से ज्वालामुखी सक्रिय हो गए। चीन के एजोखीर स्टोन फॉरेस्ट में 100 किलोमीटर क्रॉस कंट्री पहाड़ी मैराथन में भाग लेवे वाला 30 गो मैराथन धावक के बर्फीला तूफान चले के चलते मौत के खबर है। नो मैंस लैंड में नेपाल के बिजली के पोल गाड़े से एसएसबी रोक देला। आईआईएम बोध गया के 100% छात्र सभा के मिलल प्लेसमेंट। कोरोना संक्रमण काल में 2 घंटा तक गुरारू बाजार में लगल रहा भीषण जाम। टेकारी में खरीदल जाए 8 गो एम्बुलेंस। छोटकी डेल्हा में एगो मिठाई दुकान में सिलेंडर फटे से आग लग गया। आसपास के दुकान में भी आग लग गया। गया जंक्शन पर 50,000 के टिकट कैल गए कैंसिल। ये जानकारी रेलवे के अधिकारी दिलका है। और अब कुछ खेल के समाचार। पहलवान सागर धनखड़ के हत्या के आरोपी सुशील पहलवान के पुलिस 6 दिन के रिमांड पर लेलक। फरारी घड़ी सुशील 19 गो जगह बदललन हल। एटलेटिको मैड्रिड बेलाडोलिड के 2-1 से हराके 7 बच्छर बाद जीतल स्पेनिश फुटबॉल लीग के ला लीगा खिताब। झारखंड के फुटबॉलर संगीता सोरेन के खेल मंत्री किरण रिजिजू कैलन बात। ऊ ईंटा भट्ठा पर पेट लेल काम कर रहलन हल। झारखंड सरकार उनका करत मदद। Test championship final Bharat New Zealand के साथ खेला। ई फाइनल मैच में कोहली तोड़ देतन धोनी के रिकॉर्ड। अभी दोनों कोई 60-60 टेस्ट मैच के कप्तानी कैलका है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम करवटिया ले सका है, काहे कि बंगाल के खाड़ी में यास चक्रवाती तूफान उठे वाला है। बंगाल, उड़ीसा के अलावे 5 राज्य एकरा से इफेक्ट पड़त। एकरा पर झारखंड और बिहार में भी एकर असर देखल जाए। कल बरस सके है पानी, ओकर 3 दिन बाद भी मौसम खराब रहा। चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 5 दफा कम से कम हाथ नीमन से धोते। एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।